अउ नदी के ओ पार एक गांव हे, तिहां विधवा माता निवास करे हे। बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन जाके रिश्ता तय करे लग गे। दोनों डहर के चूल्हा ल देखबोन दाई। हमर ग्राम में ब्राह्मण रही, तेला जानत हो, कइसे नहीं जानहूं बबा। अब ओकरे बाद ओकर लड़का बर मांगे ला आए हन तोर कर। गरीबिन ओ बबा, मोर कर कहीं नहीं हे, कथे हमन दोनों डहर के चूल्हा ल देखबो। देख, पहिली के सियान मन अइसे बात करे कि कटे नहीं, न दुल्ही ल नहीं पूछे, न दूल्हा ल नहीं पूछे। लड़की देखे नहीं रहय दूल्हा ल। एमे छर्रा एक मड़वा हे ते। त गा, ओ डोकरी दाई ल पूछ, ओ सीनियर बताही भाई। कइसे? पहिली के मन देखे नहीं रहय, मेछर्रा ए धुन बड़वा कहे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। अउ चाहा वाहा ल पीबे त पहिली भोग मेछा लगाथे। हे नहीं, वो लरबटा रहिथे, तेला ददा मन, दाई मन ल देथे, "वो पी," कथे, "टार, तो लरबटाए ल पीबो, तमाशा करत हस।" एक ठन कोकलेन छाप ऊपर डहर चढ़थे, एक ठन टाइगर मेछा अइसे अइंठाए रहिथे, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली नहीं देखे रहय गा, दुल्ही दूल्हा एक दूसरे ल नहीं देखे। माता पिता जेकर सन में जोड़ी जांवर बना दी, ओकरे सन में रिश्ता ल जोड़ दे अउ जीवन ल बिताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तुलसीदास के घलोक रिश्ता तय कर दी रत्नावली सन। दिन तिथि बांध दिन, आइन गांव में कहे लगे, "बाबू, तोर हमन बर बिहाव कर देबो कहत हन जी, गांव के सियान मन, माता पिता बीत गे हे।" अइसे कही तब तो कथे, "बबा हो, तुही मन ला माता पिता मान के गांव निवास करे हो, अउ सियान मन जो बात ला सोचहू ते गलत थोरे सोचहू गा। देख, कतक पन मर्यादा, आजकल के टूरा होती त तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे," कथे। आजकल के टूरा मन उसने, हाँ, सियान मन पसंद करी, तेला पसंद नहीं करी, अपने मन जाथे। त गा, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाबे, तोरे लही पहिर के निकलही छोकरी हा। कोट, जींस वींस सब लीजिए जाए, कथे, "जोरदार है, मरबे जरा।" काम बूता नहीं सके। कइसे? हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नहीं चिन्ही, त मांग के कइसे करबे? हर चीज ला परखथे सियान मन। त बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव ला। बने दंदन ले माढ़े पाँव। खड़ऊ गोड़ सही कोंदा झन परे पाँव बहू के। न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत हे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो। अब यहाँ मुकेश दहा ला देखबे, अउ एती रेंगही त तमाशा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज ला परखथे सियान। अउ एक झन उसने, हाँ, जेकर कोई नहीं रहा, दादा भैया बन जाथे गा, माता पिता। एक झन उसने टूरा रहा वो, दाई ददा मर गे रहा, मुरहा कोटा, चल रे तोर बर जुग जोड़ी जोड़ देबो की। अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन तोतरा, तोतरा आय, जिहाँ जाय, तिहाँ तोतरा ही दे, कैंसिल हो जाय। कते टूरी हे वो तोतरा बर? हमन नहीं जानते तोतरा मोतरा बर कहीं। 4 साल हो गे, कैंसिल हो गे। ये तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन ला। ये धावो तलन बबा कतनी जान। हमर जबान ला काटत दो कहा। झन गोठिया कबे तोतरा ही देथे। बर बिहाव होत रहती तहन तोतरात रहते जीवन भर। ए दारी नी दोथियाव गा किसे आखिरी बार हे। ए दारी कैंसिल होई जीवन में तोर बर लड़की नी खोजन। अउ गिन एक जगह त मोट डांट लड़की, दम्मा दम्मा सही पानी दीस पाँव परी, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे। हे नहीं? अउ उसने कही सियान मन लड़की के ददा खुश होगे मोर बेटी ल मांगही कही। कइसे? बेटी ल मांगही कही खुश होगे जा बेटी चाय नाश्ता बना के। अउ टूरा ल पूछिस गा। का नाव हे बेटा तोर नाव कही लड़की के ददा, तो टूरा ला कहे रहय झन गोठियाबे कही, वो नी गोठियाइस। तोला कथों बेटा का नाव हे तोर नाव, वो नी गोठियाइस। लड़की के ददा कथे अइसने में कोंदा ओंदा हे का ददा? अउ कोंदा हे कही तहां तो एक झन सियान कथे कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज मंगलवार हे बाबा, ये उपास रथे, न खाए नहीं किहिस गा, न गोठियाए नहीं, खाए नहीं। ओतकी जो नाश्ता धर के छोकरी आत रहय गा। सेव केरा अंगूर धर के छोकरी ह। अबे का कहाथे डोकरा ह, आज उपास हे बबा, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस गा। वो टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करत हो। त कतका जुवार खाही? कथे दिन बुड़ही ता। वो टूरा कथे दिन ल बुड़न दे त दमोरहूं किहिस। दिन बुड़ही त तो झोंकई त भात यहाँ भठेला सटक जाएगा। सियनहा मन कथे, कइसे करे? कथे, खान दे ना, तोला का करना हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे खान दे, खान दे, किहिस गा। तब तो टूरा जवनहा खवई कबे ओ सियनहा। ये तो तोरा टूरा झेल दी ददा गपा गा। अउ डोकरा मन थथेलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पोरसोना धर के गोड़ा डहर ले निकली हे, रसोई डहर ले, लड़की हे पोरसोना धर के, त गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछू ओ, छुछंदर मुसवा डुप्लीकेट। अउ गरगर गरगरई ते पूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहय गा। वो पतरी वतरी नहाक नुका गे, वो छुछू ओकर कमीज भीतरी खुसर गे। अउ कमीज में खुसरही त गुरासी नहीं लागी गा। वो टूरा उठ गे, तू तू, तू तू किहिस। वो काला छुछू कही तोतरा। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त वो टूरी कथे, तू तू नहीं होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। वो टूरी तक तोतरी रहा। नहीं, नहीं। ये तू तू कहाय, वो मुतवा कहाय, सियान मन खात रहा त भात म पतरी मुलक डारिन ददा। ये कार गोठियाइस यार कथे, अच्छा करिस गोठियाइस। नी सुनत हस, वो तू तू कथे, मुतवा कथे तेला। उसने जी कथे, हव, ये टूरा तोतरा हे, उसने वहू तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका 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 इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के भी रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। ये बात है, तीन दिन धर के आके शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख दी चक मिच बजा, बक, बक। गांव भर के बीड़ी बांची वो, बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे जाव, दर्रा मुड़ा में की। तुंहर गांव में बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फुटथे मोहरी वाला हे, जइसने रथे। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साथ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दे रथे तो कहा जाते साथ सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दी, तब भे खा, जब भे दी, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर काम इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नहीं बनी। अतका सुंदरी सो निशान ह गा, त निशान ह जी लेवा बाजाय दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ला बांध देबे गो, ओ रेंगत अथी अइसे। मोला त कष्टुती हो हे भैया के 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंग। ओ निशान कथे रे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथे, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दी तब भे खाऊं कहि के। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। तैं निशान का कहाथे? गोंद गोंद के खाबो कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंद गोंद के खाबो कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया लेके चमचा दे, बकला उधर दे। ओतका जोर से मारबे त नहीं पिराही, वो पिराथे। वो निशान कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कहे वो निशान। अउ मर गेंव ददा कथे ते चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी मढ़ा। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे तो कहाँ मार तो डारे, सब काला चुप करा। अतका सुंदरी सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रहे, दमऊ वाला। हे नहीं? हाँ, वो कहत रथे। लुरु वो कहाथे, अतका सुंदर हे गोला, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नइ करना। ते गोला का कहाथे, अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेल अइसे अइसे तेल हरदी चढ़ात माता मन अछरा दे, धरम अछरा, माल माल तुलसी हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला। हे नहीं, ये मन ने कहा रे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे कर। वहाँ कई जना मैं पूजा करे आऊँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। कइसे? गजानां भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, अब्बड़ चढ़वाथे या झन बलहू कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथे? खीर, पूरी, बरा, सुहारी, कपड़ा, लत्ता, अंते तंते होगे, तंते जाथे। हे नी? अउ देवता तो दुख ल हरे ला हे, तेला नी देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंच, ए मंच में मना करो, आए। यहाँ आए बर मना करो ना, होती देव। हे नी? अब भगवान के आराधना करके यहाँ बइठे हन, जे पाबे ते चघ जाबे, फेर गड़बड़ हो। अब एक झन ल एलाऊ करहूँ त सबो त मोर मया के, कतेल में मत चघ कहूँ। सबो के सबो चघ के हमन मुड़िया मेट हो जाही फेर। कम से कम मर्यादा करे करो यार, कहाँ चघना हे, कहाँ नहीं चघना हे। हे नी? देख के काम करो, तब ठीक हे। बोले के मौका मत मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पइसा देना हे, अइसे बात नहीं, भले पइसा मत, लेकिन एकर मर्यादा राख। रामचरित मानस मर्यादा बर कथा होथे, अब हम ही मन अंते तंते करत हन, तब कइसे बने? हाँ, ये बात ओकर लिखवा ले, जादा हे त तोला नावेच ला बोलवाना हे, त ओकर लिखवा ले। हे नी, ओमन लिख के हब्बड़ पोस्टर में लिख दी। जब हब्बड़ हार बना सकथे, तब अति बड़ कागज नहीं लिख सकथे मन। हे नी, नानमुन हार हे गा। वह तीन झन का सात झन बुलक जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हार, ओकर नाम हार हे ददा। हार ल स्वीकार करबे तब दुनिया में जीत होथे, विजय होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कतको बड़ा आदमी हार, हार अइसे पहिराई ले, अइसे झुकाबे ते। स्वीकार करत हस नहीं अपन हार, जे अपन हार ल स्वीकार करथे वही आगे विजय होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव भगवान के कभी कथा में आओ, चाहे भगवान के दरबार में जाओ, चाहे अपन ले बड़े कर जाओ, तो बिल्कुल झुकना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो स्वागत करत ते छोटे नहीं हे, वो बड़े बन जाथे। अब जे बड़े ते से झुक जाथे, वो छोटे बन जाथे। तब तो हार पहिराबे, नहीं झुकही तब कइसे पहिराबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ये बात हे, मर्यादा बना के रखो। हाँ, लीलांबर कुरुपाट चौक से भगवान के चरण कमल में, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। और लक्ष्मी और रमेश 100 रुपये द्रव्य दान अर्पण, राजीव सुंदर लाल के तरफ से 200 रुपया भालू चुआ से भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। शनि महंत, हाँ, गुरु कृपा फल दुकान खरसिया से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। शंकर कुमारी, ठाकुरदिया खरसिया से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय हो मैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना।